काबर ओला अतका बड़े बड़े कलाकार के माध्यम से अलग पैसा मिलत हे, विधायकी के अलग पैसा मिलत हे। दे ना भाई, अभी छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति तो हमर खंडित कर दिस, का शब्द बोले, एको शब्द कुछ बोलिस? तो ये कहाँ तक सही है? एक साइड तो आप मन ह आगू नहीं आवत हो, जब छत्तीसगढ़ में कुछ होवत है त कलाकार मन, और एक साइड बाहरी जो पर प्रांत के जो संस्कृति है तेन ला छत्तीसगढ़ में दिखाए के बूता करत हो, तो ये कहाँ तक ठीक है? राज्य में रहिथे, जेन राज्य के खाथे, जेन राज्य में पीथे, जेन राज्य में ओकर लइका डॉक्टर बनथे, विधायक बनथे, मंत्री बनथे, नेता बनथे, अनेकों प्रकार के मतलब यहाँ से पद म हावय आज के डेट में, पर उही महतारी के प्रति अपना मया नहीं है। छत्तीसगढ़ महतारी के जेन प्रतिमा है, छत्तीसगढ़ के एक एक घर में होना चाहिए। सुंदरानी जी के लिए बोलथों मैं हर, सुंदरानी जी के प्रति अगर बोल दूं, सुंदरानी जी मोला काम नहीं देवय। अतका डर है हमर छत्तीसगढ़िया मन ला, अतका डर है कि मैं का बताऊं तोला। सतीश जी के खिलाफ बोल दूं, सतीश जैन मोला काम नहीं देवय। मनोज वर्मा जी के खिलाफ बोल दूं, मनोज वर्मा मोला काम नहीं देवय। वैसने मोहित साहू जी के ऊपर अगर बोल दूं, तो मोहित साहू काम नहीं देवय। अरे, तो इस टाइप के डर के भी रहे का जरूरत है भाई? सच्चाई ला कम से कम बताओ लोगन के बीच में। त ते हमर राज्य में रह के मात्र छत्तीसगढ़िया हों, छत्तीसगढ़िया हों, छत्तीसगढ़िया हों बोलत हस, अउ एक शब्द तोर छत्तीसगढ़ महतारी के हमर अतेक बड़े अपमान हो गे, टूट गे, हमर महतारी ल तोड़ दिए जात हे, ओकर लिए शब्द नहीं बोलत हस, जबकि ते पद में हस। ते दिखावा काबर? काय के दिखावा करत हस भाई फिर ते हर? जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, बहुत बड़े कार्यक्रम होइसे अभी राज्य उत्सव म, आप मन देखे हावो अउ लोगन मन भी बहुत आनंद लिसे। लेकिन सबसे बड़े सवाल ये रही जथे कि अतना बड़े राज्य उत्सव होइसे तेमे हमर छत्तीसगढ़िया कलाकार के कुछ मात्रा ही दिखे हावे। बाकी छत्तीसगढ़िया कलाकार मन ह विलुप्त हो गे हे। सरकार ह बाहरी कलाकार मन ल बुलइस हे, बहुत अच्छा प्रोग्राम दिस हे, ओमन ल डबल पैसा दिस हे। अउ हमर छत्तीसगढ़िया कलाकार म कुछ पैसा दिस हे। अइसने ही एक छत्तीसगढ़िया कलाकार हे राज साहू जी, जेकर पास हमन बात करे बर आए हन। अउ का हे, छत्तीसगढ़िया जो भी कलाकार हे, ओकर दुख ला एक छत्तीसगढ़िया कलाकार ही समझ पाथे। त बात करबो राज साहू जी ले। जय जोहार सर। नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़िया संदेश यूट्यूब चैनल के देखइया संगी मन ला मोर राम राम। जैसे कि आप मन अभी सवाल करे बहन कि इतना बड़े राज्योत्सव होइस हावय, राज्योत्सव काकर बर मनाए जाथे? राज्योत्सव जो है राज्य के हमर निर्माण होए खुशी म पूरा छत्तीसगढ़िया भाई मन बर मनाए जाथे, छत्तीसगढ़िया परिवार मन बर धूमधाम से मनाए जाथे। पर कहीं ना कहीं सरकार जो है, जैसे राज्योत्सव आथे, वैसे बड़े बड़े यहाँ के जोन बाहरी कलाकार हैं, ते मन ला पहली आमंत्रण भेजथे। छोटे कलाकार मन ला पूछबे नहीं करे, जबकि सही मायने में हमर छत्तीसगढ़ राज्य में अलग-अलग जिला है, अलग-अलग बोली है, अलग-अलग भाषा है, और वो हर क्षेत्र के अलग-अलग अपन संस्कृति है। सही मायने में तो हमला राज्य उत्सव जोन मनाथन, ओमा हमला सबसे पहला प्राथमिकता हमर अलग-अलग राज्य के अलग-अलग जिला में जोन बटे हुए कलाकार है, ते मन ला लाना चाहिए। हम ये नहीं कहथन कि आप बड़ा कलाकार मन ला यहाँ पर जगह मत दो, जगह दो, ताकि वो संस्कृति, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला देख करके ओमन जा करके पूरा देश विदेश में फैलावय, बाहर के कलाकार मन आवय, पर पहला प्राथमिकता छत्तीसगढ़िया मन के होना चाहिए। काबर कि राज्य हमर लिए गठन करे हैं, हमर पुरखा मन हर छत्तीसगढ़ राज्य ल एकर सेती मांगिस हावय, ताकि हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी, हमर युवा साथी मन, हमर लइका मन आने वाला समय में अपन राज्य ला अपन संभालही करके, ना कि ये नहीं कि हमर सरकार तो अब बन गे हे, जो मर्जी आए वो करन, जैसे मर्जी आए वैसे अनाप शनाप खर्चा करन। अउ तो मोला मालूम चले हावय, 4-4 साल ले आज कलाकार मन ला पैसा नहीं मिले हे। और कुमार विश्वास जी जैसे कवि ला 25-25 लाख रुपया पेमेंट करत हे संस्कृति विभाग हा। ये तो बिल्कुल सोचे के विषय है। पर हमर कलाकार में एकता नहीं है, सुनता नहीं है, सब कलाकार अलग-अलग विभाग में बटे हैं। मैं फलाना टीम में हूँ, मैं ढमका टीम में हूँ, वो मेरा मालिक है, उसके पीछे बोल देता हूँ, वो मेरे को काम नहीं देगा। सुंदरानी जी के लिए बोलथों मैं हर, सुंदरानी जी के प्रति अगर बोल दूं, सुंदरानी जी मोला काम नहीं देवय। अतका डर है हमर छत्तीसगढ़िया मन ला, अतका डर है कि मैं का बताऊं तोला। सतीश जी के खिलाफ बोल दूं, सतीश जैन मोला काम नहीं देवय। मनोज वर्मा जी के खिलाफ बोल दूं, तो मनोज वर्मा मोला काम नहीं देवय। वैसने मोहित साहू जी के ऊपर अगर बोल दूं, तो मोहित साहू काम नहीं देवय। अरे, तो इस टाइप के डर के भी रहे का जरूरत है भाई? सच्चाई ला कम से कम बताओ लोगन के बीच में। मैं क्लियर करना चाहूँ, का है, एक तो छत्तीसगढ़िया मन ला बहुत कम पेमेंट मिलथे, बूताच नहीं मिले ओमन ला। अगर मिलत भी है, तो यही सब एक यही रहिथे कि अगर मैं काकरो खिलाफ म बोल देहूँ, तो मोला आगे भविष्य म काम नहीं मिलही। एकरे कारण का कलाकार मन पाछू हो जाथे का? बस यही सबसे बड़े कारण है। आज इतना बड़े बड़े कांड होवत हे छत्तीसगढ़ म, अउ छत्तीसगढ़िया मन के साथ अनाचार होवत हे, मान के चलो, चाहे हमर पेड़ कटाई के मुद्दा ला ले लो आप मन हर, अतेक अकन हमर जंगल ला काट दिस, हसदेवा जंगल ला, एक कलाकार नहीं बोल पाइस कि काबर काटत हे। अरे भाई, अपन जवाब सवाल तो करव, कलाकार ला बिल्कुल हक हे। एकर मतलब ये नहीं कि सिर्फ नेता मन ला ही आपस में लड़े के हक हे। हमर कलाकार ला ही लोगन मन चाहथे, प्रेम करथे कला के माध्यम से कि मोर बहुत अच्छा हीरो हे, मोर बहुत अच्छा हीरोइन हे, ये मोला ये देखथों तो मोला अच्छा लगथे, एकर एक्टिंग मोला पसंद आथे। वैसने आप अपन शब्द के लिए अपन राज्य के प्रति तो कम से कम लड़ाई के माध्यम से बात कराओ। दू शब्द तो बताओ छत्तीसगढ़िया मन ला कि जागे के कम से कम मैसेज तो चलाओ अपन मोबाइल से। एला कोन करही? हम कलाकार मन भी करबो। हम उही राज्य के हरन, इही माटी में हम जन्म ले हन, इही माटी में हमला जाना है रिटर्न वापस। तो पहली राज्य के बात क्यों नहीं करें? हर व्यक्ति ला अपन राज्य के पीड़ा होना चाहिए। तो कलाकार मन आपस में बटे हुए हैं। अगर मैं एकर खिलाफ बोलूं तो मोला काम नहीं मिलही, ओकर खिलाफ बोलूं तो मोला काम नहीं मिलही। यही डर के कारण एमन बोल नहीं सकत हे, ना एमन बोला है। और एकर मन से मैं उम्मीद नहीं कर सका हूं। अनुज शर्मा जी हर अभी पार्टी मा विधायक हे, जोन क्षेत्र से विधायक हे, उन क्षेत्र मा अरबों खरबों रुपए के आवक हे। अभी बहुत सारा ऐसे मुद्दा ऐसे उठे रहिस हवय, जहां विधायक कॉलोनी के निवास करे रहिस हे, बहुत बड़े मुद्दा उठे रहिस छत्तीसगढ़ मा। महतारी मन के आवाज हर, पीड़ा हर, दर्द हर जब पूरा छत्तीसगढ़ लेवल मा फैल गे, तब ओला समझ में आइस हवय। वो हर आज तक कभी नहीं बोले वो बात ला, काबर ओला मालूम, ओला बोलही तो वहू ला फिर पार्टी से फिर हाथ धोए लग जाही। ओकर सेती वो नहीं बोला है। काबर ओला अतका बड़े बड़े कलाकार के माध्यम से अलग पैसा मिलत हे, विधायकी के अलग पैसा मिलत हे। दे ना भाई, अभी छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति तो हमर खंडित कर दिस, का शब्द बोले? एको शब्द कुछ बोलिस? कुछ तो नहीं बोले है। ये सब बल्कि विधायक हरे, प्रतिनिधि हरे, ओकर लाखों चाहने वाला है छत्तीसगढ़ में ही नहीं, जेन जेन क्षेत्र में छत्तीसगढ़ ले सीख के कला ला बगरइस ओहर, जहां जहां जावत हे देश विदेश में ओकर नाम बने है, ओकर फॉलोअर्स हे, तो सबसे पहले तो अनुज शर्मा जी ला बोलना चाहिए। जोन भी होइस, ठीक नहीं होइस, दो शब्द बोले में का जाथे? एमा कौन सा पार्टी के विरुद्ध हो जातिस भाई, अगर बोल भी देतिस तो? त ते हमर राज्य में रह के मात्र छत्तीसगढ़िया हो, छत्तीसगढ़िया हो, छत्तीसगढ़िया हो बोलत हस, अउ एक शब्द तोर छत्तीसगढ़ महतारी के हमर अतेक बड़े अपमान हो गे, टूट गे, हमर महतारी ल तोड़ दिए जाथे, ओकर लिए एक शब्द नहीं बोलत हस, जबकि ते पद में हस। ते दिखावा काबर? काय के दिखावा करत हस भाई फिर ते हर? ये दिखावा नहीं करना है। और रही बात अनुज शर्मा जी ला ध्यान देना चाहिए, ऐसा मुद्दा ला आगू बढ़ के ओला हिस्सा लेना चाहिए। वो तो कभू बात नहीं करे मैटर में, कहीं मैटर में आज तक नहीं देखे मैं ओला बात करत, एकदम चुपचाप रहिथे वो। सर, जैसे पुराना कलाकार के बात करन, जिकर मन के स्थिति अभी भी दयनीय स्थिति है। एकर लिए बहुत बड़े मैं आंदोलन चलाने वाला हूँ अभी। अब ये आंदोलन में पूरा सर्व छत्तीसगढ़िया समाज ला लेके चलहूँ मैं हर। जितना कलाकार रामायण पार्टी से लेकर के निचला स्तर के कलाकार मन ला अपन साथ जोड़ने वाला हूँ मैं हर। शुभारंभ हो गया, ओकर रूपरेखा तय होवत हवय। और छत्तीसगढ़ संस्कृति विभाग ला एक बार से अच्छा से चेतावनी देने लगही कि तुम छत्तीसगढ़िया कलाकार मन के साथ भेदभाव करना तो बंद कर दव, तब तो ठीक है। आप नहीं तो देखो फिर कि कलाकार मन के साथ भेदभाव होवत हे कहिके, लेकिन अभी राज्य उत्सव में छत्तीसगढ़िया लोक संस्कृति तो दिखिस हे, कलाकार मन दिखिस हे, त ओला लेके का? वो सिर्फ नाम मात्र दिखाना जरूरी है उकर मन के, मजबूरी है उकर मन के, नहीं दिखाबो तो वो हावी हो जाही। आज छत्तीसगढ़ महतारी के प्रति जब हम बात करें तब जाके छत्तीसगढ़ महतारी के फोटो लगिस, वहू कहाँ तक लगे पता है आप ला? तेलीबांधा से लेकर के कहाँ लगिस सबसे पहला दिन जब बात करें तब एयरपोर्ट तक, ओकर बाद जब बात बढ़ गई तब पूरा छत्तीसगढ़ में फैला गिस, राजधानी रायपुर में फैला दी गई, पूरा रायपुर ला छावनी बना दिस। पर आप जा करके देखो राज्योत्सव मेला में दू चार ठन कट लगा दिस और बाकी जगह तो लगबे नहीं करिस। ये हर हमला बेवकूफ समझथे गा, जब तक हमन नहीं बोलबो तब तक ओमन नहीं दिखाय। तो ये चीज, ये तो हमारे लिए समझ में आवत है ना, छत्तीसगढ़िया मन ला कैसे मन देश भाव करत है। छत्तीसगढ़िया मन ला टोटल बेवकूफ ही समझा जाथे। जब चुनाव आथे तब छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़ महतारी, ओकर बाद कोई मतलब ही नहीं ना। छत्तीसगढ़ से कोई प्रेम नहीं, छत्तीसगढ़ से कोई महतारी से कोई आशीर्वाद लेना है नहीं लेना, कोई लेना देना नहीं। ये मन सिर्फ दिखावा करत हवय, इतना हमला समझ में आवत है कहानी हा। ये मन ला विशेष ध्यान देना चाहिए। जेन राज्य में रहिथे, जेन राज्य के खाथे, जेन राज्य में पीथे, जेन राज्य में ओकर लइका डॉक्टर बनथे, विधायक बनथे, मंत्री बनथे, नेता बनथे, अनेकों प्रकार के मतलब यहाँ से पद में हावय आज के डेट में, पर वही महतारी के प्रति अपना मया नहीं है। और सबसे अच्छी बात ये बताऊँ बहन, छत्तीसगढ़ महतारी के जेन प्रतिमा है, छत्तीसगढ़ के एक एक घर में होना चाहिए। ये मोर जो महतारी है ना, ये महतारी बर मया मोला तब लगही जब ये मोर घर में रही। जब ये मोर ऑफिस म रही या मोर कार्यालय म रही, तब ये महतारी ला मैं देखूं तो मोर आत्मा एकर से हमेशा जुड़े रही। पर एकर फोटो तो कहीं नहीं मिले हमला। आप छत्तीसगढ़ के कोई सा भी गांव चले जाओ, जोन हर अच्छा पढ़े लिखे, छत्तीसगढ़ियावाद के जो नेता में, नेतागिरी में, चाहे वो राज्य स्तर के कोई कारोबार में लगे होही, तिकरे घर में कहीं मिल जाही त मिल जाही, बाकी आप ला अन्यथा ये चीज नहीं मिलने वाला। जबकि मूल महतारी हमर यही महतारी हरे, एकर फोटो तो हर घर होना चाहिए भाई। तेकर प्रति मया कैसे जागही? जब एकर प्रतिमा ला हम अपन घर में रखबो, हमर पूजा स्थान में जगह देबो, हमर कार्यालय में जगह देबो, हमर ऑफिस में जगह देबो। अब कलाकार मन से हमन बात करथन, त कलाकार मन के कहना ये रहिथे कि भाई, हमर काम है कलाकारी करना। हमन बिहार के, जैसे बिहार के एक्टिंग करना है, राजस्थान के, कहीं भी एक्टिंग कर सकथन, हमन कलाकार हन। तो हमन ला आप मन हा वो मत करो, बांटो मत, ऐसे कहिके कहना है। काबर कि अभी देखे रहे हों मैं, करवा चौथ के जब समय रहिस हे, तो कई झन ऐसे कलाकार हैं, हमर छत्तीसगढ़िया कलाकार मन हा, जो ओला बढ़ावा दिस हे अपन वीडियो बना बना के, अपन वीडियो के द्वारा। तो ये कहाँ तक सही है? एक साइड तो आप मन हा आगू नहीं आवत हो, जब छत्तीसगढ़ में कुछ होवत है त कलाकार मन, और एक साइड बाहरी जो पर प्रांत के जो संस्कृति है तेन ला छत्तीसगढ़ में दिखाए के बूता करत हो, तो ये कहाँ तक ठीक है? पहली बात तो ये है बहन, आज तक मैं अपन कभी पुरखा मन के माध्यम से हो, चाहे जितना बड़का बड़का बुजुर्ग सामाजिक स्थिति में भी मैं गया हूँ, तो कुछ पिक्चर ला देखे के बाद में ये करवा चौथ के शुभारंभ होए है। सच में अगर सही मायने में अगर रखा जाए, तो हमर तीजा पोरा हमर बहिनी मन के, हमर महतारी मन के, या हमर भांची भांची जोन भी शादी होके चले जाथे परंपरागत, ये कार्य हर हमर सर्वश्रेष्ठ कार्य हरे। ना ही मैं करवा चौथ आज तक कभी देखे हूँ, और ये करवा चौथ के जोन प्रचलन जोन हावे टीवी, वीडियो और यही पिक्चराइजेशन से चले है। जैसे गरबा, गरबा हमर संस्कृति नो है, पर हमर लइका मन बड़ा चाव से गरबा नाचथे। या हमर बहिनी ल बोलव, चाहे हमर समाज के बहिनी मन ला बोलव, ओ मन जाथे। तो ठीक है, तुमन जात हो वहां तक, पर अपन संस्कृति ल दिखावा करे बर काबर आप मन के मन हर पीछे हो जाथे? बाहरी संस्कृति ल पहली काबर अपना लेथव? सबसे पहले तो आप अपन संस्कृति ल अपनाओ। कौन मना करे भाई? चलो, कलाकार हस, ठीक बात है, मैं कल तेलुगु में भी काम कर सकता हूँ, परसों भोजपुरी में भी काम कर सकता हूँ, नरसों मैं हिंदी में भी काम कर सकता हूँ। ठीक है, मैं कलाकार हूँ, पर पहली अपन संस्कृति ला तो दिखा। अपन संस्कृति में तो इतना परिपक्व हो जा, अपन संस्कृति के ऊपर जब कोई बात आए तो तेहर बोले ल सीख जा, फिर दिखाना जी, काबर, कोई दिक्कत नहीं है। ठीक है, हम कलाकार हर, कलाकार ला बिल्कुल छेक रोक नहीं है, अच्छी बात है, पर ये तो नहीं कि तुम किसी भी संस्कृति को परोस दो, अपने संस्कृति ला भूल जाओ, ये ठीक नहीं है। तो जेन कलाकार मन हा देखाथे अपन वीडियो के माध्यम से, तेन कलाकार मन ला का कहू आप? वो कलाकार मन ला यही बोलना चाहूँ, जितना जल्दी हो सके सुधर जाओ, नहीं तो फिर बाइकाट करे बर तो राज साहू पहली आ जाही। अभी सर, जब कोई छत्तीसगढ़ी पिक्चर लगथे, तो पब्लिक बहुत कम रहिथे। छत्तीसगढ़ी पिक्चर ला देखना लोग मन उतना पसंद नहीं करे, जितना आप बॉलीवुड, हॉलीवुड के मूवी ला देखना पसंद करथे, उतना छत्तीसगढ़ी ला अब आदमी मन ध्यान नहीं देवे। तो एकर पीछे का कारण देखथो आप? एकर पीछे जैसे हावे, पहली जोन है मोर डौकी के बिहाव, मंगलू झंगलू, ऐसे ऐसे शब्दों के निर्माण करिस हावे पहली के जोन फिल्मकर्ता मन हर, कुछ भी परोसत रहिस हावे। पब्लिक मन आज के डेट में युवा मन जागरूक हो गए हैं, पढ़े लिखे हो गए, अब पढ़त हे, लिखत हे, और ज्यादा से ज्यादा लोगन मन जोन है, जब से मोबाइल के जमाना, नेट के जमाना आए हैं, अलग अलग हॉलीवुड, बॉलीवुड, सभी प्रकार के फिल्म नया नया देखे के चालू कर दे हवय। तो लोगन मन एकर सेती रुझान आज भी वही स्थिति हवय। थोड़ा चेंजेस आना चाहिए फिल्म इंडस्ट्री में, और चेंजेस आवत है। मैं नहीं बोलत हूँ कि चेंज नहीं आवत है, आवत है। अपन अपन स्तर में हर प्रोड्यूसर, हर डायरेक्टर कोशिश करत है नया नया। अभी जोन है पिक्चर मन ह नहीं चल पाए, कारण ये चीज हवय, या तो कहीं सही ढंग से कोई प्रोडक्शन ला पैसा नहीं मिल पाए, प्रोड्यूसर तो पैसा दे देथे, या तो कोई प्रोड्यूसर जीरो हो जाथे पिक्चर बनाए के बाद में, ले दे करके वो पिक्चर ला रिलीज करथे, पब्लिक तक नहीं पहुंच पाए, या तो फिर वो कलाकार शोषित हो जाथे, एकर सेती वो पिक्चर नहीं चल पाए। काबर पब्लिक तक अगर बराबर पिक्चर नहीं जाही, या तो फिर कहानी में दम नहीं रहा है। सर, ये भी तो एक कारण है कि अधिकतर जो छत्तीसगढ़ी पिक्चर रहिथे, तेन ह कॉपी रहिथे, कोई ना कोई पिक्चर के कॉपी ही रहिथे। जी बोलो बहन, आज पूरा साउथ इंडस्ट्री से लेकर के चाहे हॉलीवुड की बात करो, हर जगह कॉपी होथे। ओला कहीं ना कहीं दूसरा ढंग से प्रेजेंट करके दिखाया जाथे। मैं हर ये नहीं बोलना चाहता हूँ कि छइयां भुइयां ला कॉपी करत हावय, ठीक है, वो करे हावय, पिक्चर सुपरहिट हो गे ना, पब्लिक पसंद करिस ना, फिल्म इंडस्ट्री में एक नाम चलिस ना छत्तीसगढ़ छालीवुड के। मोला तो एकर से खुशी है कि छत्तीसगढ़ छालीवुड के नाम विश्व में एक नया मुकाम हासिल करत है, 10 करोड़, 20 करोड़ के कलेक्शन में जावत है। मैं एक प्रोड्यूसर होए के नाते बोलत है बात ला। ये मोर लिए बहुत खुशी के बात हरे। तुम कॉपी करो, जो भी करो, पब्लिक ला समझ में आगे, पब्लिक ला अगर पसंद आगे, पब्लिक के दिल ला समझ लेना। और हमर हॉलीवुड के नाम, मतलब हमर छालीवुड, छत्तीसगढ़ी छालीवुड के नाम अगर हॉलीवुड में जाथे, हमर लिए प्राउड के बात हरे। एकर लिए मैं हर एकर सेती ज्यादा कुछ नहीं बोलूँ कि हो सकथे कल महूँ कोई चीज ला कॉपी करूँ, चाहे जैसे भी करके करूँ। अब पब्लिक ला पसंद आना चाहिए। हाँ, पर ये चीज हवय, आपस में ना बट के एक साथ होना चाहिए फिल्म इंडस्ट्री ला। एक संघरा रहे के जरूरत हवय। फिल्म विकास अभी निर्माण होवत हे छत्तीसगढ़ राज्य मा। हमन जब एकत्रित रहिबो, तब कोई बड़े-बड़े मांग ला हमन कर सकबो। हम ही मन अगर आपस में बटे रहिबो, तो मैं फलाना पार्टी से हूँ, मैं ढमका पार्टी से हूँ, मैं उनके साथ बात नहीं करूंगा, मैं इनके साथ काम नहीं करूंगा, ऐसे करके आपस में अगर हम ही मन बटे रहिबो, तो कैसे हमर विकास निगम के गठन होए के बाद वो कैसे आगे विकास करही, फिल्म विकास? एकर ऊपर कोनो कलाकार विचार नहीं करत हे। कलाकार मन ला सिर्फ इतना मालूम हावे, जो अभी के जोन कलाकार जोन हावे ते मन ला, मोला मालूम है भाई, मैं यूट्यूब में हीरो बन गया हूँ, पब्लिक मोला प्यार करथे। ठीक है ना भाई, हमन तोला प्यार करथन, ठीक है, ते यार यूट्यूब के हीरो हरस, फेसबुक के हीरो हरस, इंस्टाग्राम के हीरो हरस, ते मोर भाई हरस, छत्तीसगढ़िया हरस, तोर ले दिल से सलाम है, ते आगे बढ़। पर जब हमर राज्य में जब अतेक बड़े-बड़े विपदा आवत हे, महतारी जी के मूर्ति के खंडन होवत हे, शहीद वीर नारायण सिंह जी के मूर्ति के खंडन होइस हवय, इतना बड़े पैर कटिस हवय, कई सारा ऐसे बड़े-बड़े उपद्रव होवत हे छत्तीसगढ़ राज्य में, तो दो शब्द बोलो तो यार, हमला भी तो फीलिंग होना चाहिए कि हमर छत्तीसगढ़िया कलाकार मन के मन में छत्तीसगढ़ महतारी के प्रति प्रेम है, दर्द है, ताकि तुम्हर आवाज ह लोगन तक जावे, तोर दर्शक तक पहुंचे, वो मन ला भी लगे कि सच में हमर छत्तीसगढ़िया कलाकार मन बड़ा जागरूक। एक कवि से मोर मुलाकात होए रहिस हे सर, त वो कहे रहिस हे कि जो छत्तीसगढ़िया कलाकार हे, ते मन ह पेट पोसवा ए, त एमे कतना सच्चाई हे, का कहू ले लेके? मैं एक चीज बताऊं बहन, हर जगह बतात हों, जिन संस्कृति विभाग से जुड़े हवय, वो संस्कृति विभाग के बारे में एक शब्द नहीं बोले। काबर नहीं बोले? अगर मैं संस्कृति विभाग के बारे में बोलूं तो मोला कल काम नहीं मिले। ठीक, सिर्फ यही डर है ओमन ला, सिर्फ यही डर, और कोई डर नहीं है। अरे यार, तोर राज्य, तोर सब कुछ, आंदोलन चलाएंगे ना यार, मेरे साथ साथ दो। कैसे संस्कृति विभाग काम नहीं दिही, हमला मालूम हवय। कोनो तो कुछ कर नहीं सके, आपस में लड़त बटत हवय, एकत्रित तो है नहीं एमन आपस में, तो वो तो फायदा उठाबेच करही ना। संस्कृति विभाग फायदा उठाही, अब वो अपन मन मर्जी से काम दिही, जेन ला जरूरत पड़ी दिही, जेन ला जरूरत नहीं पड़ी नहीं देवय, जेकर कन अच्छा कमीशन पहुंचे जेकर से, ओला काम दिही, जेकर कमीशन नहीं पहुंचे ओला काम नहीं देवय। छोटे मोटे कलाकार ला काम नहीं मिले वहां पर, कई सालों साल वहां पर व्यवस्था बनाए लगथे, पर एक एक कलाकार हर चार चार ठन कार्यक्रम करत हे एक एक दिन में, सब फाइल में एंट्री होवत हे और पैसा भी पास जात हे, पर छोटे कलाकार के पास आज तक पैसा नहीं जावत हे। सर, का हमर छत्तीसगढ़ में कलाकार के कमी हे? जो निर्देशक मन हे, डायरेक्टर मन हे, अधिकतर अपन पिक्चर मन में बाहरी कलाकार मन ला लाथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला नहीं लेल धरे। ये तो प्रोडक्शन हाउस के ऊपर डिपेंड करथे कि कलाकार कौन कौन ला लेना चाहिए और नहीं लेना चाहिए। काबर कि प्रोड्यूसर के पैसा लगत हे, तो प्रोड्यूसर ला ध्यान में रख के काम करे लगथे कि कौन और वो स्क्रिप्ट में का तैयारी होवत हवय, कौन एकर ले फिट बैठही, एकर लिए पूरा प्रोडक्शन हाउस टीम बैठ के बात करथे, ओकर हिसाब से ओमन चयनित करथे। पर मैं ये नहीं बोलना चाहता हूँ कि हमर छत्तीसगढ़ के लइका मन में कला नहीं है या हमर जोन जौहरिया भाई है, जेन मन पिक्चर लाइन में आना चाहते, ओकर मन में टैलेंट नहीं है। टैलेंट भरपूर है एकर मन पास, वो टैलेंट ला निकाले के भी एक अभियान चलना चाहिए, जैसे कि गॉट टैलेंट है। यही मोर दूसरा सवाल यही रहिस हे जी। कि ऐसे कुछ प्लेटफॉर्म होना चाहिए, जहाँ पर हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला भी मौका मिले, मिले। अपन कला ला दिखाए। दिखाए के। जी। जैसे कि जी टीवी में हम देखथन डांस इंडिया डांस, बड़े बड़े जो मुंबई से हमन आज बैठ के घर बैठे देखत हवन, स्टार गोल्ड में देखथन, जी न्यूज में देखथन, सिंगिंग के प्रति हो, वादन के प्रति, गायन बजायन के प्रति हो, सब चीज के प्रतियोगिता रखे जाथे टीवी चैनल के माध्यम से। हमारे पास तो सबसे पहली बात, हमारे लोकल चैनल आज तक नहीं बन पाइस। छत्तीसगढ़ के पर्सनल एक ठो चैनल जो होना चाहिए, सरकार अभी तक ध्यान नहीं दिस ओ विषय में। मैं हर विषय ला मोना बहन ला बोलना चाहूँ, अभी वो अध्यक्ष बन चुके हवय, आप मन ये बात ला बिल्कुल सरकार से रखाओ। सबसे पहला मांग तो ये करो कि छत्तीसगढ़ के लिए एक पर्सनल छत्तीसगढ़ी चैनल होना चाहिए, जेमा हमर भाखा, हमर संस्कृति, अवैया के हमर जोन कलाकार मन के लिए जोन कुछ भी रूपरेखा तैयार करन, ओला हमन हर डाल सकन, ताकि लोगन तक पहुंच सके। काबर जे दिन हमर पास चैनल खुद के हो जाही ना, वो दिन हमर संस्कृति घरो घर जाही। और बाहरी चैनल के बाइकाट भी होही, वो बतात हूँ मैं आप ला। आदमी, गांव स्तर के आदमी ला अपन भाषा में देखे में बड़ा खुशी है ना, मजा है ना, वो मजबूरी में निरहुआ चैनल ला देखथे, मऊहा चैनल ला देखथे। आप ला बतात हों तेहर, काबर कि मैं ग्राम क्षेत्र के वासी के रहइया हरौं। मोर गांव क्षेत्र में एक ठन, मजबूरी में सिर्फ वही देखे लगथे हमला, बिहारी भोजपुरी ला। ओकर अलावा कुछ नहीं देखना है। और बिहारी और भोजपुरी में आप मन देखे हो कैसे कैसे गाना चलथे। अभी हमर छत्तीसगढ़ में भी ऐसे अश्लील गाना के चलन चालू हो गे रहिस हे। प्रोपेगेंडा स्टार्ट कर दे रिहिस हावय। ओकर लिए जब हम एफआईआर करे बर गे रहे हावन, शासन प्रशासन अपन ओमा आगे रिहिस हावय, एक्शन म आगे रिहिस हावय, तब हाथ भी जोड़ के माफी मंगिस हावय। कलाकार मन के नाम नहीं लौं मैं हर, कम से कम 100 ऐसे एल्बम के नाम रिहिस हावय, जेमा अनर्गल, मतलब ओकर टाइटल नाम रिहिस हावय। ओमन ला जब हम चेतावनी देन, समाज के माध्यम से भी बहुत सारा बात होइस, बहिष्कार करे के बात होइस, सामाजिक बहिष्कार करे के, एफआईआर के, जब हम एफआईआर करे बर गेन पूरा संगठित होकर के, गैर राजनीतिक संगठन के साथ में, उर्वशी बहन हमर साथ में आ रिहिस हे, हमर फिल्म इंडस्ट्री से, और भी हमर भाई मन आ रिहिस हावय सपोर्ट करे बर। तो देखो, जब जब हमर साथ गलत होही, ओकर लिए हम आवाज उठाबो। और एकता में ही ताकत है बोलते ना, तो मैं एकता के लिए सब झन ला परिचय देना चाहूँ, आप सब संगठित रहो, एक सूत्र में रहो, एक साथ बंधे रहो, और अपन छत्तीसगढ़ के संस्कृति के खिलाफ अगर कोई आवाज करत हे, कोई गलत करत हे, ओकर खिलाफ जोरदार आवाज उठाओ, काबर कि डरे कोनो जरूरत नहीं है, ये हमर राज्य हरे। और रही बात, जब हम मत और अधिकार वोट देथन, तो हम सरकार ला बिल्कुल जवाबदारी देथन। कोनो प्रकार के अगर हमर साथ गलती होवत हे, कोनो पुलिस म, थाना म, या कोई भी प्रकार के चीज म, तो हमला आईना दिखाए लगही। त संगवारी हो, अभी हमन बात करत रहे हन राज साहू जी से। आप मन ला हमर जो गोठ बात हे तेन कइसे लगिस हे, कमेंट जरूर करहू। अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया मन से निवेदन हे कि आगू आओ, अउ काबर कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला अगर संजो के रखे त इही छत्तीसगढ़िया कलाकार मन हे। आगू आओ, सपोर्ट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार।